नीचे कुकर होगी, 6 फुट की तो या बधगी। या देखो भाई, मेर पूरी हाइट गई, इतनी सिरसम हो रही है। स्टैंडर्ड काम करे ना, हैं। तो पानी लागे कोनी। स्टैंडर्ड क्यों न्यू पानी उगड़ियो तो कोई लिया फिर। फिर? ये न्यू बाल न्यू रंग रंगीला क्यूकर हो रहे हैं? बाल तो रंगीला रंगीला है, खेत ही रंग रंगीला हो रहे हैं। पिलांदी खड़ी है, ताल को आवे यो, ठीक है। ताल को आवे। पूरे हिसार जिलो बनने है। हिसार जिलो के? हाँ, पूरे हिसार जिलो है। हाँ, मी करया तूने बेरो ही कोनी, फिर बरवालो बन जाओ। फिर बरवाला बन जाओगे। राम राम भाई सारा ने, एक और नए व्लॉग में थार सारा को स्वागत है। उम्मीद करा थम सारा ठीक ठाक होगा, मौज में होगा, मस्त होगा। तो फिलहाल टाइम हो रहा है भाई 8 बज के 3 मिनट, और कई देर हो गई उठ्या तो फिर आज खेत में गया कोनी, फिर ये आराम व्लॉग शुरू कर लियो, क्योंकि जाडा में करे करता नहीं तो 7, 7:15 बजे। तो आज आराम से व्लॉग स्टार्ट किया है। खेत में जाऊंगा कोन जाऊंगा दिन में, देखा भाई के मत बनाऊंगा के नहीं, अभी तक को माहौल बना है। हाँ, दूर वाले खेत में जाओगा। अच्छा, दूर वाले में के? आज करनाल में कोन जावा? हाँ, तो उड़े रोटी राटी लेके ने फिर ही जावा 10-11 बजे ताणी। सही गामड़ो गुमड़ो लिकड़ जाओ ने, जद 3 दिन में काम करके आना उड़े, सवेरे साने घर आ रो। ये बात है कि और गाँव तेरी तबीयत ठीक होगी के? ये तो मैं कोई दुखा भाई। किमें दुखा है? मैं तो माड़ा मोटा तो दुखा भाई। माड़ा मोटा तो नहीं जुकाम है, बूढ़ा ठेर आदमी है, थोड़ा मोटी तबीयत होए भी ना ठीक रहे कोनी। काल बहुत दुखे। मेरे बस थोड़ो सो जुकाम की शिकायत हो, बाकी किमें कोनी, ठीक हूँ मैं अभी। हाँ। राम राम भाई सबने। राम राम भाई। सवेर की के? अच्छा, जय बाबा जी। तेब दिखाओ भाई, मेरी माँ करन आ रही है, के काम करे करना भाई, दूध दाध की लाग रही है उरे खेत खातर। और जाजी करे मतलब। अच्छा, और? और सारो बन गयो पालो। अच्छा, तो ये वे? ये रोटी पानी ले जा। अच्छा, परांठा परांठा पोगे आज फिर? ना को परांठा पोने मत रोटी। आज परांठा पोना पड़ेगा। आज तो पोना ही पड़ेगा, ये तो कह दी तो। सवेरे पहले रोटी बनाना है, जब देख के दो दो परांठा होना जरूरी होवे। हैं? सारा छोटा बड़ा ने म्हारी तरफ राम राम भाई। राम राम भाई। अरे, ये भी ये दूध की बाल्टी देख चो, और कोई टोपी और गिलास है। दूध रखा, घर खातर, खेत खातर घालांगा, और कोई चाशनी घालांगा, कोई रोटी। कै बजे ताणी जाओ खेत में? ये बजे हो बेर को रोटी राटी पोवांगा, घालांगा। खाऊंगा और खा के चल जी। तो सुबह पर रोटी खा। अच्छी बात है कि। और ये बे सही गामड़ो लिकड़ गयो, इनने भैंसा भैंसा बांध रखी है। और थामी हैं? जय सिया राम। थान जाडो जुडो को लागे? जाडो? हाँ। जाडो तो निकल, जवान में छोड़ू ही कोनी। अच्छा। हैं? बुढ़न में छोड़ू कोनी। हाँ। ते ओढ़ ले रजाई। अच्छा, या बात है। ने छेड़े कोनी। हाँ। तो अपन क्या जाडो लगे? तो आज के काम करोगा? आज दिन में देखा। दिन में देखा। के काम हो जाया? के माहौल बने वो, के हो जाया, के ना हो जाया, ये फोन आ जाया कोई। हाँ, किन्ने जाना पड़ काम हो जाया। सही बात है। हैं? चलो, थोड़ी देर में करांगा ना, वही दिखावांगा। हाँ, पहले कौन बताओ? बताना तो हो कौन है? हाँ। काम हो जाए किमें, बतावा किमें। हाँ, फिर उल्टी हो जाओ। उल्टी हो जाएगा। तो चलो भाई, वे दिन में देख लियो हम के करांगा पूरे दिन। टाइम हो गयो 8:30 को, रोटियां की तैयारी कर ली मेरे माँ झटका पटका। ये देखो, रायता रायता बना लिया दोस्तों। और हाँ, पहले वो खेत में यो अपना लोवा ही थो भाई, और वो खेत में कम से कम वो 2-2.5 किलोमीटर पड़ जाए, फिर आया जाई करे ना तो 5-6 किलोमीटर होगी। फिर आर जावे इतने, एक जोटो काम को कर ले, और सारो काम ही घर आलो बन गयो, ना घणी ताकड़ करनी पड़े। तो न्यू है 10:30 बजे ताणी, 9:30, 10 बजे तक तो चल जावा खेत में, और फिर सारे दिन रह गए ने काम करनो ने, वो सारो कर ले भाई। फिर या ढोलकी जो चाली है, क्या खातर बताना है, दिखा देंगा भैया, स्प्रे करांगा, कौन करांगा, जाके खेत में माहौल देखेंगे फिर, के बनेगी, के नहीं। माहौल काल मणी कोनी बातड़ी। दादी बैठी उरे गामड़े में भाई। दादी गामड़े में भाई। क्योंकि उरे वो सीधो सूरज ने अपने सब पहले उरे ही आवे, फिर थोड़ी देर बाद में चूतरे पर आण लाग जाओगो उरे। तो इब रोटी टुक्का ही मेरे मन थोड़ी बहुत तैयारी करवा दिया। तो इब चलांगा खेत में, 9:30 हो गया। हैं? 9:30 हो गया। 10 बजे काम लगा। हैं? खेत में पहले तो पीवांगा चा। हैं? अब फिर काम लगा। फिर काम लगा। तो वही वे ढोलकी ले ली है। दवाई गिरांगा सिर्फ, कोई अड़फड़ कोनी सिर्फ में। हैं? अपन ने सिर्फ में हो चाहे चना में हो चाहे मूंगा में हो, स्प्रे को ज्यादा चाह है। अच्छा। ठीक है। वो लिकड़े कौन थारो? माँ है। हैं? सिर्फ में हरियाणा में कोई स्प्रे कौन करे। हैं। उगन है, छोटी छोटी हो तो स्प्रे करे। अच्छा। ठीक है, और रात की तो ये और करांगा। ये और। तीसरी स्प्रे अपनी दिया। तीसरी? तीसरी है, दो कर दी। हाँ, ये तीसरी है। तीसरी है। और ये ले ली रोटी राटी। हैं? अब मेरी माँ भी तैयार हो ली, मेरी माँ पाड़े घास है। माँ बथुआ थो। के पहले स्प्रे करी। हाँ। दूसरी करी ने। हाँ। हरियाणा में सिस्टम कोनी। हाँ। पानी लग गया। अच्छा। अपनी तो डेढ़ हो रही है। हाँ। तो इब चाल के देखा, चाल के देखा भाई किसी सिस्टम है। चलो इब खेत में ही पूंच गया खेत में, और इब थाने सिरसम दिखाऊंगा। आहा हा हा हा। हैं? खेत में। कै दिन बाद में आई है माँ तू खेत में? मैं तो भाई छोटी छोटी ही। हैं? जो देखना ये आंगली दुखती थी। इब रोटी राटी लेके ना आ गया भाई। इब देख लो रूम सिरसम। पूरी बढ़िया हो रही है। हाँ। इब हम स्प्रे करोगे ना, ये ऊंचो हाथ करके नीचे नहीं पड़ेगी। क्यों? तो नीचे कुकर होगी, 6 फुट की तो या बधगी। ए, या देखो भाई, सारा खेत में एक सार सिरसम हो रही है। तो बिट्टू की बाड़ी सिरसम है यार। हाँ। हाँ। उरे थोड़ी सी टिब्बे ढाल की गद्दक जमीन पड़े है ना। हाँ। बे हम थोड़ी सी या उरे के कोनी बस इतनी दूर। कम है सुरी। इब्बे बरसात मांग रही है। हाँ, या बरसात मांग रही है, या मांग रही स्प्रे। स्प्रे कमी को मांग रही। तो? अपने बहम। बहम है के? अच्छा। एंटीबायोटिक के डोज देनी पड़ेगी। हाँ। पानी कोन लगा ने? अच्छा, तो पानी मिल जाएगा। भीतर बड़ के दिखाओ ने तो और भी पटाओ। उड़े ही पापा मकान कन चलांगा, उड़ू देखा फिर के कुछ है उड़ू। चलांगे खेत का जमा बीच में अपना मकान कन। ए, यो देख लो भाई, हम की सामान सुमान पड़े है, एक खाट है और इब चाय तैयारी कर ली है खेत में आंदा ही। चा पी के न फिर काम लगा भाई, क्योंकि बड़ी देर होगी चा चू पिए ने। और इब उरूं बीच सिरसम देख लो भाई, मैं थाने जम्मा भीतर बड़ के लेके चलूँ। तो मेरे कड़े ताणी आवा भाई, मेरे खोआ खोआ ताणी सिरसम आने लग रही है, खोआ भी बड्डी हो रही है। ए, या सिरसम है या मेरे पूरी हाइट गई इतनी सिरसम हो रही है, मतलब पूरी बढ़िया सिरसम हो रही है भाई सारी। पहले हम खुड खाली दिखे था ना, बस कोन दिखण ला रहे, न्यू थोड़ा बहुत तो रहे भी ना रहे कोनी। ये देखो, एम न्यू मेरे पट्टा भाई दो खुड खाली है ये। यो पूरो खुड खाली हो गयो। बाकी न्यू कुल मिला के बढ़िया सिरसम है, एक नंबर की। ये देखो, यो खुड है ना, यो न्यू खाली है, यो बेरो पटण ला रही है। बाकी उग रही है ना, इतनी एक नंबर की बढ़िया सिरसम उग रही है। इसी थारा हरियाणा में होगी और इसी अपना राजस्थान में। या देख लो, टाइम हो गया है, 12 बज गया और आधी ज़्यादा स्प्रे कर दी भाई। इब थोड़ी ही रह रही है, इब चा पीऊंगा पहले तो। बना ली के? बना ली। अरे, खेत की चा देख लियो। बूटा रंग चेंज हो गया भाई। ओहो हो। या पैंट देख लो भाई, या पैंट। थार तो पानी कोन ला रहे हो, हैं? स्टैंडर्ड हूँ काम करे ने। हैं? तो पानी लगे कोन। स्टैंडर्ड क्यों नहीं, पानी उगड़ियो तो कोई लिया फिर। फिर पानी उगड़ी, क्या ले आया हूँ? क्या 10 ले आए हो? 10 हम फिर पटे। हैं? क्यों? क्यों के भाई? सूर है। सूर को क्या मतलब है थम एक क्या, क्या? सूर को क्या हो, एक ढोलकी थम ठाके करके दिखा दियो लास्ट में। बात नहीं कोनी, तेरी माँ बढ़ाई। हैं? फिर? ए पासे बाल चले। ए पासे भी चल रहा, ए पासे भी चल रहा, या तो चुकड़ दो। चुकड़ दो, चल बाल तो। धुम्मो आवेगो। धुम्मो आवेगो। तो मैं उरे को टिप्यो री, ओहो, आँख फूट गई, मैंने ले पासे बैठ जिया। ना, हैं? को कोई नहीं, मत आँख फूट गई, ना। हैं? न्यू करे, मैंने तो धुम्मो इन्ना आ रहा, तू ले पासे बैठ जा, खेत में तो घणी जगह है। खेत में घणी जगह। धुम्मो आज क्यों बैठे भाई तुम? क्यों बैठे हो? तो ये दवाई है। हैं? एंटीबायोटिक। अच्छा। हैं? सही है? हाँ। जहर कोनी है में। तो? जहर कोनी गेरा। तो? जहर गेरा तो यांग में मक्खी अंडे ने। हाँ। जो फूल के ऊपर रस बनावे, फूल ने रस दे। हाँ। तो बे मक्खी जानवर बे होने। फसल ने फायदा को यार, ये मच्छर होवे, मक्खी भी होवे। हाँ। सारा न्यू कोनी होवे कम नुकसान करे हैं। सारा बे मर जाए फिर। अच्छा। यो जहर कोन गेरा पे। ये ग्रोथ की दवाई है। हाँ, ग्रोथ की दवाई है। एम कोई जहर कोनी, ग्रोथ की। ग्रोथ की। किमी ग्रोथ हो जाए। ग्रोथ पांचवा दिन ने देख लियो। कह तो जमा ग्रोथ हो जाएगी। तो? जमा क्यों हो जाएगी यार? जमा ऊपर ना हो जाए, न्यू कहूँ मैं तो। 2000 रुपये की दवाई तो 5 किलो में पहली गिर दी। हैं। एम पहली एक के 500-600 रुपये की पहली गिरी। हाँ। 2000 रुपये की दवाई 5 किलो में पड़ जाएगी। हाँ। तो ग्रोथ तो होएगी। अपने की पानी थोड़ी लगे है। और पानी लग गई ना इतना तो स्प्रे कर देने। हाँ। तो फिर ना उड़ेगी कौन सिरसम? ना उड़े। न्यू मानो तो मैं 25 मन किले की हो ना, 35 मन किले की हो। अच्छा। दो स्प्रे कर सारा करण आ जा फिर या स्प्रे। हैं? फिर ना उड़े कौन की सिरसम? स्प्रे, मजाक की बात कोन, तो तम देख लियो। तो या 5 दिन बाद में रिजल्ट आओ वही बेंगो। हैं? इब जो ये भर रहा ना, फिर वो 5 दिन बाद में 5 दिन बाद में देख लिए। हाँ। ये बूटा वाला तने 5 दिन बाद में रिजल्ट न्यू कोनी, 2500 रुपया बूट पहर के तो स्प्रे करे तू। हाँ। हैं? 2500। हाँ। राम राम दो। राम राम, राम राम। और? और बढ़िया है। ये न्यू बाल न्यू रंग रंगीला क्यों करो रे? बाल तो रंगीला, रंगीला है, खेत ही रंग रंगीला हो रहे हैं। करा रखे हैं के ये? ओ। का आप ही हो गए सिरसम में? ना, सिरसम हो जाए ये तो। के लागत है? सही को पूछो भाई, के बेरो सिरसम में हो गया कि करवाए हैं? हाँ। हैं? अच्छा। सही है। सिरसम क्यूकर है? सिरसम बढ़िया है। जमा ओके है के? हाँ। तो इब थम यो तो डेली आंदा होगा? डेली। तू रे हिरणिया थारू दबाए कौन जा? आम ला रही है, राज ला रही है। राज ला रही है। हैं? दादो को रुखाली करे ने। ओ, जयवीर जी आ रहे हैं? ओ। जयवीर जी, बाल रंग लगी ला करा रख्या। न्यू का सिरसम आप ही हो जे। ओ राम राम, ए। तो हम ही जाना था, थोड़ी वाली दे रे। ओ, ठीक हो गए? वो और न करिए एक बार, दुआरिया रो मंदिर कह के 3 फुट फालतू कोन बध री भैया, कै फुट बध री है, देखिए। ये 6 फुट ऊपर जा रही है भैया। तो फिर? हाँ। मेरा बड़ा टिब्बा में बहुत दी शीर्ष में एक एक बिलांद की खड़ी है, ताल को आवे यो, ठीक है? ताल को आवे। बन गए, हाँ। तो उठे, हैं, सही, उठे इतनी इतनी लापड़ी हो है। लापड़ी हो है, इतनी इतनी। पूरे हिसार जिलो बननी है। हिसार जिलो के? हाँ, पूरे हिसार जिलो है। हाँ। अरे थोड़ो पाणी मालिक मी कर दे जद रे। हाँ, मी करया तूने बेरो ही कोनी, फिर बरवालो बन जाओ। फिर बरवालो बन जाओगे। बरवालो। तो भाई खेत में खावां देसी खाणो, एंग मायने है रायतो और एम है मिर्च लाल रगड़ेड़ी और ये बाजरे की रोटी और कणक की या लासी की बोतल और बारणे काकोर बैठे हैं और आपां भी स्प्रे करके ने रोटी खा लिया भाई दोस्तों। तो स्प्रे सारी सलटा दी है और 1:45 हो गए हैं, रोटी राटी खा ली और इब चलां भाई घरां। देख सको थाम ये ढोलकी लेके और सिरसम सरसम भी दिखा दी थाने सारी और हालत होगी थोड़ी सी खराब। काकोर बैठे हैं, ये देखो भाई, ये हालत हो गई है बूटां की, कपड़ां की। स्प्रे करां जद पाणी पुणी लागे बिना रह कोनी। तो चलो इब घरां चलां भाई, घरां चल के नहाए धोई करके 3 हो गया, आगे नहाए धोई कर ली। थोड़ी सी हो रही है जुकाम की शिकायत, काल की हो रही थी वा तो, और एक खेत में काम कुम करके जो ज़्यादा होगी। और चाय रेडी है भाई, या देख सको थाम, चाय अपनी रेडी है और ये मैंने लेके चलां भाई। और ये पीते हैं दोस्तों चाय गर्मा गर्म और एक ल्यां गोली, फिर जाए किमी आराम होगो भाई। और दादी को मिलवाया कोनी, दादी के करना रही बैठ है, बैठी है आराम ते। हैं? ये छान दिया इब चा भाई। के कहे? चा की बाट में गामड़ा बैठी है। सही है तो। जुकाम हो गयो। एक तने तड़कती फड़कती गोली दूंगा, एक मैं लूं, एक मैं लूंगा। मेरी ना शुरू करना हो रही है भाई, ये तो एक गोली लेनी पड़ेगी। और जूता को हाल देखो भाई, खेत में स्प्रे करके ना इशू हो गयो, और ये मन्ने धो देगा, ये इतनी जराब हो रही है। और ये दूसरा जूता, दोनों जोड़ी धो दूंगा इब छेती। तेरा भी धोना है तो बता दिए, धो दूंगा। कोन धोना के? 5 मिनट लगाऊंगा धोना है तो, तड़का ताणी सूख जा या ले। अरे विशो गामड़ो पड़े है तो आउंदा ही दादी, इतनी हिम्मत कोनी भाई, 18 ढोलकी गेर के आए थो। फिर मैं आगे थोड़ी देर नहा लियो, रेस्ट करियो, 2 बजे तो पूछो ही थो, 3:30 हो रहे हैं, नहायो और फिर थोड़ी देर रेस्ट करियो ले, 3:30 हो रहे हैं, 1-1.5 घंटा हो गया। नींद तो क्या आ गई, न्यू है, थोड़ी देर रेस्ट कर लियो। फिर मैं सोची चा बनावा ने, जद एक गोली ले लिया भाई, तो एक गोली लेंगे, फिर ऊपर चाय पियेंगे, फिर ये जूता धोऊंगा, फिर आगे कोई काम होगा ना, वो करांगा भाई। काम के करना है? काम ये तो भैंस बांध दी है। और किमी कोन करनो भाई। मेरे मार मेरा पवाया कोनी, क्योंकि सिरसम के मायने थोड़ा बहुत घास घूस हो रही है, वो पाड़ लेंगा ताकि आगे बीज कोन खिंडा हो भाई। जो खराब घास होए करे ने, वो हो रही है, के ना होए दादी? बथुओ और एक दो कुंदरो कांदरो और फिर उनका बीज खिंड जाए भाई। फिर आप आगे मूंग बावां ने, उन बहुत छेदेंगा फिर अपन। उनका खातर ही काचो काचो घास है, वो पाड़ के इनका तो घरां ले आऊंगा तो घरां ले आऊंगा, और नहीं फिर उड़े खेत में गेर देंगा। 5:15 मेरे माँ पूछ के भाई घरां। इब ले हूँ आया खड़ा हो। ले नु बोले, आज हम आए कोनी, रुस गया। बोले, खेत में रोटी राटी पोवा। बोले, तो के खेत में के पोवा, थम घर ही आ जाओ। हाँ, कितना पड़े? बस। बस तक ही। तो कई दिन लग जाओ? 5-6 दिन। के कहा दादी? ये भी उनका के? हैं? धोबी छोड़ दिया। धोबी छोड़नी पड़ेगी। हैं? आगे स्प्रे करा जदी काम आओ। लगा ही छोड़ दिया। सही है। ये आगे की रुकत करनी पड़े। और के? सही। आ गया। अरे मेरे, इब के कहा तो भाई तो तुम तो रही है, मेरे माँ बनाओगी सब्जी। और किमी कोनी है ने? सब्जी बना, फिर दूध काढ़ा। हाँ, फिर दूध काढ़ा। 6:45 हो गया भाई, 6:45। और इब बन गया भाई दोस्तों रोटी। हैं? रोटी बन गई। बन गई के? तावली बन गई। तावली क्या बन गई? 6:45 होए हैं। 6:45 ही तो वार हो रही है। वार हो रही है के? आज सब्जी कई बनाई है? कई दादी आ? घणो ही भात की है। क्या भात की है? छह सात भात की है। तो इब के तड़के फिर रोज जाणो पड़ेगा खेत में? रोज ही जाणो पड़ेगा, 5-7 दिन। अच्छा, 5-7 दिन जाणो पड़ेगा। घरां तो दादी सरे कोनी। ये फन का करो ने, बिस्कुट खाओ, भुजिया खाओ। या वो कोई लगी दादी। दादी तो भुजिया खान को, बिस्कुट खा, रोटी खा जा भाई। रोटी क्यों खा, बिस्कुट भुजिया खाण ला री, कदे शक्करकंदी खा। तो भाई दोस्तों, आज थाने सिरसम दिखा दी, तो वा किसी की थम देख ली होगी, बढ़िया ही। तो थारे भी इसी होगी। और परसों थाने चणा दिखाया, भाई थम देख लिया हो किसा का। तो भाई दोस्तों, आज थम सारो देख लियो, खेत में स्प्रे सप्रे कर गया है वो सारो किमी। तो इब रोटी खाई सोवांगा, तड़का के करांगा वो तड़का देख लियो। और आज को थाने व्लॉग पसंद आए तो लाइक, कमेंट, शेयर कर दियो। मिलां थारो एक नए व्लॉग के सेती। इतना अपना और अपना परिवार को अच्छी ध्यान, म्हारी तरफ प्यार भरी राम राम भाई। राम राम भाई सबने।